दँय्‌दसं श्रीपञ्चमी खुन्हु स्वयम्भूया पश्चिम दिशाय् च्वंगु ससुमाजुथाय् मेला लगे जुइ। थन श्रीपञ्चमी खुन्हु नसंतिनिसें द्यः भागि याः वइपिनि हुल जुइ। थन भागि याइम्ह ससुमाजु अर्थात् मञ्जुश्री नाप अन च्वंगु छपाः मण्डलय् च्वंगु निपा पालिया दर्शन याइगु खः। तर उगु पालि छु छाय् दय्‌कातल धइगु स्यूपिं स्वयाः मस्यूपिं आपाः दु। उगु पालि मञ्जुश्रीया शिष्य मचा धर्मश्री मित्रं थः गुरु मञ्जुश्री अर्घर्गु रूप खनाः गुरुनालि मछालाः खंसां मखंपहः याःगु व लिपा गुरुयाके फताखँ ल्हानागुया प्रायश्चित्त यानाः गुरुया तुति भ्वपुगुबलय् धर्मश्री मित्रया निगः मिखां गुरुया तुति हायावंगु किंवदन्ती दु। थ्व बाखनय् थ्व हे खँ च्वयातःगु दु। थ्व बाखंया च्वमि इलं नागबहालय् च्वंम्ह आदिवज्र वज्राचार्य खः। बाखंया शीर्षक दु धर्मश्री मित्रजुया मिखा गुरुया पालि। बाखं थथे न्ह्याइ, न्यनादिसँ। नेपालया लिच्छवि कालं न्हापा पौराणिक कालया छगू खँ खः। उगु समय नेपाः गाःया महत्वं देश देशान्तरया मनूत थ्व नेपाः गालय् वयाः च्वं वयाः तुं च्वन। थ्व हे कारणं प्रभावित जुयाः गुगु वाराणसी काशी देशं सात्वकी ब्रह्मचारी बौद्ध विद्वान मित्रजु छन्हु थःगु तीर्थयात्राया सिलसिलाय् नेपाल मण्डलय् थ्यंकः वल। अनेक थाय् थासय् विश्राम यायां कान्तिपुरया दकलय् थकालिगु थँ जीगु थँ थ्याःगु थँ बैली अथे धइगु विक्रमशिला महाविहारय् न्हिंन्हिथं अनेक धर्मोपदेश यानाः बास यानावं च्वन। थुकथं नं वइगु नां देश सकभनं प्रख्यात जुल। थुकी न्हियान्हिथं धर्म प्रचार याःगुलिं व धर्मश्री मित्र नामं प्रख्यात जुल। छन्हुया दिनय् धर्मोपदेशया सभा लोकपिन्सं बिन्ति यात, छपिन्सं मस्यूगु छुं मदु, सकतां सयाः सियाः बिज्याःम्ह खः। थौं जिमि छगू खँ न्यनेगु इच्छा जुल। व छु धाःसा द्वादशाक्षरया विशुद्ध ज्ञान व अध्यात्म विषयया समाधि योगया छुं खँ न्यने स्यनीगु इच्छा जुल। थ्व खँ छकः आज्ञा दय्‌का बिज्याहुँ। थ्व खँ न्यनाः पण्डितयात तच्वःगु आघात जुल। थ्व विषय वइके ज्ञान मदयाः मस्यूनिगु जुयाच्वन। उखुन्हुया धर्मोपदेशय् मेगु खँ कनाः व लिपा कनी धकाः उखुन्हुया बाखं क्वचाय्‌का छ्वत। न्यंगु न्ह्यसःया लिसः लिपा बी धकाः धयातःगुलिं धर्मश्री मित्रजुया छगू सन्ताप जुल। सुं गुम्हं स्यूपिं दु ला धकाः न्यनेकने यात, सुनानं थ्व खँ स्यू धाःपिं मदु। बांलाक न्यने स्यने हे इच्छा दुसा थुकिया महापण्डित नेपालया संस्थापक महाचीनया महामञ्जुश्री छम्ह दु धइगु न्यनातइगु ला दु। वइके न्यं वंसा बेस जुइ धइगु खँ मेपिन्सं न्यंका हल। छन्हु महाचीनय् वनेगु तत्पर जुयाः छगू दृढ प्रण यात। गुबलय् तक थ्व नेपाल मण्डलया संस्थापक महामञ्जुश्री नापलानाः गुगु शिक्षा दीक्षा काये मफइ, उथाय् तक न्ह्याक्व हे ई ब्यः वंसां कष्ट जूसां छुं हे दुःख मनय् ताये मखु। जिं थ्व ज्याय् छुं भतिचा हे लिचिले मखु। जिके शुद्ध भावना कामना गुरुप्रतिया तःधंगु श्रद्धा भक्ति दुगु खःसा अवश्य नं जिगु मनसाय पुरे जुइ, सफल जुइ। छन्हु उत्तरापन्थ वनेगु लँ लिनाः गमन जुयावन। भक्त वत्सल महामञ्जुश्रीं नं थः भक्तया उपरय् दया तयाः धर्मश्री मित्रजुया गमन जुयाच्वंगु लँया छगू सावभूमि नामक थासय् छगू दिव्य दर्शन बिल। छथाय् बुँइ हल्लो वाय्‌काः किसान रूपधारी जुयाः क्यन। धर्मश्रीया मिखाय् यानंनिसें खनेवं छगू विचार वल, ओहो, गज्याःगु आश्चर्य हे हुंकन। थुज्याःगु गबलें मखनानि, ओहो। अलौकिक ढंगं थुसाया सट्टाय् सिंह, शार्दूल निम्ह तयाः साः वाय्‌काच्वंगु। थ्व खःगु ला मखु ला? जिगु मिखाय् जकं भुलं थिल ला धकाः हानं छकः क्वथिंक स्वल। अवश्य नं थ्व छम्ह महापुरुष खः। थ्वं महाचीनय् वनेगु लँ सी फु धइगु विचारं ग्याःचिकु पहलं वइ सम्मुखय् वनाः थःत माःगु खँ न्यं वन। व किसान रूपधारीं धाल, जिं स्यू सःगु खँ कने, भचा आसे, थ्व जिगु ज्या सिधय्‌काः छेँ वनेबलय् कने। छुं भचा समय लंकाः हानं छगू उजं जुल, का नु, जिगु ज्या सिधल, जिगु छेँ वनेत्यल नु धकाः छगू पाखाय् थत ब्वना यंकल। न्यंमि पासापिं, थन पाखाय् धकाः धयातःगु दु। थ्व पाखाय् धाःगु थ्व थाय् थौंकन्हय् लैनचौर पूर्व गाःहिति वनेगु लँया बिचय् नारायणहिति दरबारया पःखलय् ताःगु छगू सरस्वती स्थान दु धकाः थन च्वयातःगु जुल। धायेबलय् थ्व घटना लैनचौरया पूर्व गाःहितिपाखेयागु खँ जुयाच्वन। आः बाखं स्वाके। बहनी जुसेंलि किसान थःगु क्वथाय् द्यं वन। चान्हय् कलाःम्हय्‌सिया थ्व आगन्तुक छाय् वःगु, छु कारणं वःगु हं धकाः भाःतयात कुतुकुलाः न्यन। थ्व आगन्तुक जितः नापलायेत वःगु खः। थ्वया निंतिं हे झी थन थुगु रूपय् अवतरण जुयागु खः। तर थ्वं जि धकाः बांलाक मस्यूनि। अप्वः खँ छन्त माःगु मखु, सुम्क च्वँ। थ्व दुसाखँ ल्हाःगु पिने न्ह्यः मवय्‌कुसे भक्तिपूर्वक लुखा खलुइ भ्वसुनाच्वंम्ह धर्मश्री मित्रजुं थथे निम्ति प्वइ दुने क्वथाय् खँ ल्हाःगु लुखाया खापाया क्वँय् प्वाः ह्वतं ताल। अले महामञ्जुश्री गुरु थ्व हे खः धकाः निश्चय यानाः छगू तच्वःगु हर्षमान चच्छि लुखा खलुइ भ्वसुनाः भक्तिभाव यानाच्वन। सुथय् न्हापा नं महामञ्जुश्री कलाःम्हं दनाः लुखा खापा चाय्‌कूबलय् लुखा क्वसं भ्वसुनाच्वंगु खनाः हतपत भाःतयात कं वन। वसपोल लुखाय् वयाः स्वः बिज्यात। थथे वसपोल दना बिज्याःगु खनाः मित्रजु काचाकाचां ल्हाः निपां ज्वजलपा, छलपोलया शरणय् वयाः जितः महादान धयाः करुणां छलपोलया शरणय् दुकया बिज्याहुँ धकाः अष्टाङ्ग प्रमाण यानाः बिन्ति यात। हे गुरु, छलपोलं जिगु ब्याक्क खँ स्यू, थ्व धायेमाःगु छुं मखु, जितः माःगु शिक्षा दीक्षा बिया बिज्याहुँ। धर्मश्री मित्रजु गुरुया समीपय् च्वनाः छुं दिं तक गुरु भक्तिया फलस्वरूप द्वादशाक्षरया विशुद्धि ज्ञान, आत्मशुद्धि यायेगु, कल्पना न्हंकेगु छगू जक ज्याभः जुयाच्वंगु समाधि योगया शिक्षा दीक्षा याकनं सय्‌काः सीकाकाल। गुरुं थःथाय् छकः नं गुरुयात बिज्यायेत निम्त छगू नं बिल। छन्हु गुरुं छगू उजं जुल, थ्व बियागु शिक्षा दीक्षा बांलाक न्हियान्हिथं ज्या या। छन्त गुरु सिद्धि काये मानिगु व बी मानिगु ल्यं दनि, थ्व ज्या आः थथें जुइ मखुनि। गुगु छन्त बियागु चर्या बांलाक याइ मयाइ स्वयेगु ल्यं दनि। छंगु निम्तय् जि छकः छन्थाय् वये, उबलय् छंगु ज्याया परीक्षा स्वये। छंगु मनय् गुरु बिज्याइबलय् म्हसीके फइ ला मफइ ला धइगु शंका दु। जि वयेबलय् दसि चिं स्वरूप खःगु ल्हातं पलेस्वां छफ्वः ज्वना वये। छं जितः म्हसीकि, आःयात थुलि हे जुल। धर्मश्री मित्रजुं गुरुयागु उजं न्यनाः लिहां वयेगु ग्वसाः यात। न्हापाया थासय् तुं थ्यंकाः गुगु याये माःगु समाधिया न्हियान्हिथं यानाच्वन। आपालं मेमेपिन्सं नं माःमाःगु शिक्षा दीक्षा धर्मोपदेश यानाः न्हिहनाच्वन। छन्हु धर्मोपदेश मण्डपस गुम्ह पुण्य गुरु महामञ्जुश्री छगू अघोरगु फोहरी रूप धारण यानाः छगू चाहिँ चिन्ह स्वरूप खःगु ल्हातं पलेस्वां छफ्वः ज्वनाः छथाय् अलग बिज्यानाच्वंगु यानंनिसें धर्मश्री मित्रजुं खन। गय् याये छु याये जुल, धर्मगुरुया चाहिँ अघोरीगु रूप खनाः वं गुरु नाले मछाल। वनाः माःगु सम्मान व सत्कार याः वने नं मछाल। खंसां स्यूसां मखं पहः यानाः थःगु धर्मोपदेश काचाकाचां कथा समाप्त यानाः याकनं सिधय्‌का छ्वत। लिपा लिहां वनाच्वंम्ह गुरुयात फाय् फाय् थें ब्वाँय् वनाः नापलाः वन। गुरुया न्ह्यःने छगू बिन्ति भाव यात, गुरु, जि सभा मण्डपय् हुलमुलय् लाःगुलिं छलपोल बिज्याःगु ताउजाल जुइ जिं मखना, खनेवं वया, क्षमा याना बिज्याहुँ। थथे धयाः गुरुयात अन यात। थुलि फताहा खँ ल्हाये मात्रं प्रायश्चित्त स्वरूप धर्मश्री मित्रजुया मिखा निगलं गुरुया पालिइ हाया वन। पालिइ तुं थात, लिकाये मफु। अले गुरुयाके अति विलाप यानाः भूल क्षमा माफी फ्वन। गुरुं उजं जुल, छं खना नं मखना धकाः फताहा खँ ल्हाःगुलिं छंगु मिखा निगलं कुतुं वःगु ला लिहां वइ मखुत। सदांया निंतिं सिद्ध जूगु जुल। तर छन्त बियागु ज्या चर्या बांलाक यानाः लोकोपकार यानाच्वंगु खनाः जि खुसि जुल। आः छं मिखा मरु, बरु न्हापा स्वयाः नं तेज दुगु छगू दिव्य दृष्टि ज्ञान चक्षु दुम्ह छ जुइगु जुल। थ्वया छंगु गुरु सिद्धि लाःगु धयाः गुरुया ल्हातं मिखा अधिष्ठान यानाबिल। थनिंनिसें छंगु नां ज्ञानश्री मित्र जुल। उबलय्‌निसें व ज्ञानश्री मित्र जु न्हापा स्वयाः नं दुगंछि ज्ञानवानम्ह जुल। थ्व नापलाःगु थाय् साख्वना ससुमाजुया नामं प्रख्यात जुल। उबलय्‌निसें गुरु महामञ्जुश्रीया पालि मिखायुक्त पालिकाया चलन वःगु कारण थ्व हे खः। न्यंमि पासापिं, थन च्वसं साख्वना धयागु छगू शब्द वःगु दु। थ्व साख्वना धाःगु थन थुकथं चिं बिया बियातःगु दु। थ्व थाय् थौंकन्हय् ल्हासापाखे ससुमाजु महामञ्जुश्री नामं प्रसिद्ध जुल। थन छगू मेला जुइ, खायु संल्हः खुन्हु जुइगु। थ्व ख्वप देशं उत्तरपाखे स्वकेति तापाजु, थ्व पूर्व पर्वतया लंगया च्वकाय् दु धकाः थन थुकथं च्वयातःगु दु। थ्व थाय् धयागु चाहिँ ल्हासापाखे ससुमाजु धकाः नं धायेगु चलन दु। अन त महामञ्जुश्री धकाः नं धायेगु चलन दु। अन खायु संल्हः खुन्हु मेला लगे जुइ, आः नं मेला लगे जुयाच्वंगु हे दु। थ्व बाखं थन हे क्वचाल।